ओम ह्रीं ह्रीं क्लीं तं नमो भगवते सुब्रह्मण्याय महाबलपराक्रमाय क्रौञ्चगिरिमर्दनाय अनेकात्र प्राणापहाराय इंद्राणी मांगल्यरक्षकाय त्रयस्त्रिंशत्कोटिदेवतानन्दकराय कृष्णनिग्रहाय कृष्णपरिपालकाय वीरमहाबल हनुमन्नारसिंह वराहातिसहिताय इंद्राग्नि यमनिरुत वर्णवायु कुबेर ईशान आकाशपाताल दिग्बंधनाय सर्वचंडग्रहादि नवकोटि गुरुनाथाय नवकोटि दानव शाकिनीडाग्नि कामिनी मोहिनी स्तंभिनी गंडभैरवी दुष्टभैरव सहित भूतप्रेत पिशाच बेताल ब्रह्मराक्षस दुष्टग्रहान् बंधे बंधे षण्मुखाय वज्रधराय सर्वग्रह निग्रहाय सर्वग्रहं नाचे नाचे सर्वज्रान् नाचे नाचे सर्वरोगं नाचे नाचे सर्वदुर्गं नाचे नाचे ओम ह्रीं सां चरणभवाय ह्रीं फट् स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं तं नमो भगवते सुब्रह्मण्याय महाबलपराक्रमाय क्रौञ्चगिरिमर्दनाय अनेकात्र प्राणापहाराय इंद्राणी मांगल्यरक्षकाय त्रयस्त्रिंशत्कोटि देवतानन्दकराय दुष्टनिग्रहाय दुष्टपरिपालकाय वीरमहाबल हनुमन्नारसिंह वराहसहिताय इंद्राग्नि यमनिरुत वर्णवायु कुबेर ईशान आकाशपाताल दिग्बंधनाय सर्वचंड ग्रहादि नवकोटि गुरुनाथाय नवकोटि दानव शाकिनीडाग्नि कामिनी मोहिनी स्तंभिनी गंडभैरवी दुष्टभैरवाय सहित भूतप्रेत पिशाच भेताल ब्रह्मराक्षस दुष्टग्रहान् बंधे बंधे षण्मुखाय वज्रधराय सर्वनिग्रहाय सर्वग्रहं नाचे नाचे सर्वद्रन् नाचे नाचे सर्वरोगं नाचे नाचे सर्वदुर्गं नाचे नाचे ओम ह्रीं सां शरणभवाय ह्रीं फट् स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं तं नमो भगवते सुब्रह्मण्याय महाबलपराक्रमाय क्रौञ्चगिरिमर्दनाय अनेकात्र प्राणापहाराय इंद्राणी मांगल्यरक्षकाय त्रयस्त्रिंशत्कोटि देवतानन्दकराय कृष्णनिग्रहाय कृष्णपरिपालकाय वीरमहाबल हनुमन्नारसिंह वराहसहित इंद्राग्नि यमनिरुत वर्णवायु कुबेर ईशान आकाशपाताल दिग्बंधनाय सर्वचंडग्रहादि नवकोटि गुरुनाथाय नवकोटि दानव शाकिनीडाग्नि कामिनी मोहिनी स्तंभिनी गंडभैरवी दुष्टभैरवासहित भूतप्रेत पिशाच भेताल ब्रह्मराक्षस दुष्टग्रहान् बंधे बंधय षण्मुखाय वज्रधराय सर्वग्रह निग्रहाय सर्वग्रहं नाचे नाचे सर्वज्रन् नाचे नाचे सर्वरोगं नाचे नाचे सर्वदुर्गं नाचे नाचे ओम ह्रीं सां चरणभवाय ह्रीं फट् स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं तं नमो भगवते सुब्रह्मण्याय महाबलपराक्रमाय क्रौञ्चगिरिमर्दनाय अनेकात्र प्राणापहाराय इंद्राणी मांगल्यरक्षकाय त्रयस्त्रिंशत्कोटि देवतानन्दकराय दुष्टनिग्रहाय दुष्टपरिपालकाय वीरमहाबल हनुमन्नारसिंह वराहसहिताय इंद्राग्नि यमनिरुत वर्णवायु कुबेर ईशान आकाशपाताल दिग्बंधनाय सर्वचंड ग्रहादि नवकोटि गुरुनाथाय नवकोटि दानव शाकिनीडाग्नि कामिनी मोहिनी स्तंभिनी गंडभैरवी दुष्टभैरवाय सहित भूतप्रेत पिशाच भेताल ब्रह्मराक्षस दुष्टग्रहान् बंधे बंधे षण्मुखाय वज्रधराय सर्वनिग्रहाय सर्वग्रहं नाचे नाचे सर्वज्रन् नाचे नाचे सर्वरोगं नाचे नाचे सर्वदुर्गं नाचे नाचे ओम ह्रीं सां शरणभवाय ह्रीं फट् स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं तं नमो भगवते सुब्रह्मण्याय महाबलपराक्रमाय क्रौञ्चगिरिमर्दनाय अनेकात्र प्राणापहाराय इंद्राणी मांगल्यरक्षकाय त्रयस्त्रिंशत्कोटि देवतानन्दकराय दुष्टनिग्रहाय कृष्णपरिपालकाय वीरमहाबल हनुमन्नारसिंह वराहसहित इंद्राग्नि यमनिरुत वर्णवायु कुबेर ईशान आकाशपाताल दिग्बंधनाय सर्वचंडग्रहादि नवकोटि गुरुनाथाय नवकोटि दानव शाकिनीडाग्नि कामिनी मोहिनी स्तंभिनी गंडभैरवी दुष्टभैरवासहित भूतप्रेत पिशाच भेताल ब्रह्मराक्षस दुष्टग्रहान् बंधे बंधय षण्मुखाय वज्रधराय सर्वग्रह निग्रहाय सर्वग्रहं नाचे नाचे सर्वज्रन् नाचे नाचे सर्वरोगं नाचे नाचे सर्वदुर्गं नाचे नाचे ओम ह्रीं सां चरणभवाय ह्रीं फट् स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं तं नमो भगवते सुब्रह्मण्याय महाबलपराक्रमाय क्रौञ्चगिरिमर्दनाय अनेकात्र प्राणापहाराय इंद्राणी मांगल्यरक्षकाय त्रयस्त्रिंशत्कोटि देवतानन्दकराय दुष्टनिग्रहाय दुष्टपरिपालकाय वीरमहाबल हनुमन्नारसिंह वराहसहिताय इंद्राग्नि यमनिरुत
वरुणवायु कुबेर ईशान आकाशपाताल दिग्बंधनाय सर्वचंड ग्रहादि नवकोटिगुरुनाथाय नवकोटिदानव शाग्नि कामिनी मोहिनी स्तंभिनी गंडभैरवी दुष्टभैरवादिहित भूतप्रेत पिशाच भेताल ब्रह्मराक्षस दुष्टग्रहान् बंधय बंधय षण्मुखाय वज्रधराय सर्वनिग्रहाय सर्वग्रहं नाचे नाच सर्वद्रहं नाचे नाच सर्वरोगं नाचे नाच सर्वदुरितं नाचे नाच ओम ह्रीं तां शरणभवाय ह्रीं फट् स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं तं नमो भगवते सुब्रह्मण्याय महाबलपराक्रमाय क्रौञ्चगिरिमर्दनाय अनेकाद्र प्राणापहाराय इंद्राणी मांगल्यरक्षकाय त्रयत्रिंशत्कोटिदेवतानन्दकराय दुष्टनिग्रहाय कृष्णपरिपालकाय वीरमहाबल हनुमन्नारसिंह वराहादिसहित इंद्राग्नि यमनिरुद्ध वर्णवायु कुबेर ईशान आकाशपाताल दिग्बंधनाय सर्वचंडग्रहादि नवकोटिगुरुनाथाय नवकोटिदानव शाग्नि कामिनी मोहिनी स्तंभिनी गंडभैरवी दुष्टभैरवादित भूतप्रेत पिशाचभेत ब्रह्मराक्षस दुष्टग्रहान् बंधे बंधय षण्मुखाय वज्रधराय सर्वग्रह निग्रहाय सर्वग्रहं नाचे नाच सर्वज्वरं नाचे नाच सर्वरोगं नाचे नाच सर्वदुरितं नाचे नाच ओम ह्रीं तां चरणभवाय ह्रीं फट् स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं तं नमो भगवते सुब्रह्मण्याय महाबलपराक्रमाय क्रौञ्चगिरिमर्दनाय अनेकाद्र प्राणापहाराय इंद्राणी मांगल्यरक्षकाय त्रयत्रिंशत्कोटिदेवतानन्दकराय दुष्टनिग्रहाय कृष्णपरिपालकाय वीरमहाबल हनुमन्नारसिंह वराहसहिताय इंद्राग्नि यमनिरुद्ध वरुणवायु कुबेर ईशान आकाशपाताल दिग्बंधनाय सर्वचंड ग्रहादि नवकोटिगुरुनाथाय नवकोटिदानव शाग्नि कामिनी मोहिनी स्तंभिनी गंडभैरवी दुष्टभैरवादिहित भूतप्रेत पिशाच भेताल ब्रह्मराक्षस दुष्टग्रहान् बंधय बंधय षण्मुखाय वज्रधराय सर्वनिग्रहाय सर्वग्रहं नाचे नाच सर्वद्रहं नाचे नाच सर्वरोगं नाचे नाच सर्वदुरितं नाचे नाच ओम ह्रीं तां शरणभवाय ह्रीं फट् स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं तं नमो भगवते सुब्रह्मण्याय महाबलपराक्रमाय क्रौञ्चगिरिमर्दनाय अनेकाद्र प्राणापहाराय इंद्राणी मांगल्यरक्षकाय त्रयत्रिंशत्कोटिदेवतानन्दकराय दुष्टनिग्रहाय कृष्णपरिपालकाय वीरमहाबल हनुमन्नारसिंह वराहादिसहित इंद्राग्नि यमनिरुद्ध वर्णवायु कुबेर ईशान आकाशपाताल दिग्बंधनाय सर्वचंडग्रहादि नवकोटिगुरुनाथाय नवकोटिदानव शाग्नि कामिनी मोहिनी स्तंभिनी गंडभैरवी दुष्टभैरवादिहित भूतप्रेत पिशाचभेत ब्रह्मराक्षस दुष्टग्रहान् बंधे बंधय षण्मुखाय वज्रधराय सर्वग्रह निग्रहाय सर्वग्रहं नाचे नाच सर्वज्वरं नाचे नाच सर्वरोगं नाचे नाच सर्वदुरितं नाचे नाच ओम ह्रीं तां चरणभवाय ह्रीं फट् स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं तं नमो भगवते सुब्रह्मण्याय महाबलपराक्रमाय क्रौञ्चगिरिमर्दनाय अनेकाद्र प्राणापहाराय इंद्राणी मांगल्यरक्षकाय त्रयत्रिंशत्कोटिदेवतानन्दकराय दुष्टनिग्रहाय कृष्णपरिपालकाय वीरमहाबल हनुमन्नारसिंह वराहसहिताय इंद्राग्नि यमनिरुद्ध वरुणवायु कुबेर ईशान आकाशपाताल दिग्बंधनाय सर्वचंड ग्रहादि नवकोटिगुरुनाथाय नवकोटिदानव शाग्नि कामिनी मोहिनी स्तंभिनी गंडभैरवी दुष्टभैरवादिहित भूतप्रेत पिशाच भेताल ब्रह्मराक्षस दुष्टग्रहान् बंधय बंधय षण्मुखाय वज्रधराय सर्वनिग्रहाय सर्वग्रहं नाचे नाच सर्वद्रहं नाचे नाच सर्वरोगं नाचे नाच सर्वदुरितं नाचे नाच ओम ह्रीं तां शरणभवाय ह्रीं फट् स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं तं नमो भगवते सुब्रह्मण्याय महाबलपराक्रमाय क्रौञ्चगिरिमर्दनाय अनेकाद्र प्राणापहाराय इंद्राणी मांगल्यरक्षकाय त्रयत्रिंशत्कोटिदेवतानन्दकराय दुष्टनिग्रहाय कृष्णपरिपालकाय वीरमहाबल हनुमन्नारसिंह वराहादिसहित इंद्राग्नि यमनिरुद्ध वर्णवायु कुबेर ईशान आकाशपाताल दिग्बंधनाय सर्वचंडग्रहादि नवकोटिगुरुनाथाय नवकोटिदानव शाग्नि कामिनी मोहिनी स्तंभिनी गंडभैरवी दुष्टभैरवादिहित भूतप्रेत पिशाचभेत ब्रह्मराक्षस दुष्टग्रहान् बंधे बंधय षण्मुखाय वज्रधराय सर्वग्रह निग्रहाय सर्वग्रहं नाचे नाच सर्वज्वरं नाचे नाच सर्वरोगं नाचे नाच सर्वदुरितं नाचे नाच
ॐ ह्रीं सां चरणभवाय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं क्लीं तं नमो भगवते सुब्रह्मण्याय महाबलपराक्रमाय क्रौञ्चगिरिमर्दनाय अनेकात्र प्राणापहाराय इन्द्राणी माङ्गल्यरक्षकाय त्रयत्रिंशत्कोटि देवतानन्दकराय दुष्टनिग्रहाय दुष्टपरिपालकाय वीरमहाबल हनुमन्नारसिंह वराहसहिताय इंद्राग्नि यमनिरुद्ध वरुणवायु कुबेर ईशान आकाशपाताल दिग्बंधनाय सर्वचंड ग्रहादि नवकोटिगुरुनाथाय नवकोटिदानव शाग्नि डाग्नि कामिनी मोहिनी स्तंभिनी गंडभैरवी दुष्टभैरवादिहित भूतप्रेत पिशाच भेताल पुंराक्षस दुष्टग्रहान् बंधे बंधे षण्मुखाय वज्रधराय सर्वनिग्रहाय सर्वग्रहं नाचे नाच सर्वद्रहं नाचे नाच सर्वरोगं नाचे नाच सर्वदुरितं नाचे नाच। ओम ह्रीं सां शरणभवाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं तं नमो भगवते सुब्रह्मण्याय महाबलपराक्रमाय क्रौञ्चगिरिमर्दनाय अनेकात्र प्राणापहाराय इन्द्राणी माङ्गल्यरक्षकाय त्रयत्रिंशत्कोटिदेवतानन्दकराय कृष्णनिग्रहाय कृष्णपरिपालकाय वीरमहाबल हनुमन्नारसिंह वराहातिसहिताय इंद्राग्नि यमनिरुत वरुणवायु कुबेर ईशान आकाशपाताल दिग्बंधनाय सर्वचंडग्रहादि नवकोटिगुरुनाथाय नवकोटि दानव शाग्नि डाग्नि कामिनी मोहिनी स्तंभिनी गंडभैरवी दुष्टभैरवासहित भूतप्रेत पिशाच भेताल ब्रह्मराक्षस दुष्टग्रहान् बंधे बंधे षण्मुखाय वज्रधराय सर्वग्रह निग्रहाय सर्वग्रहं नाचे नाच सर्वद्रहं नाचे नाच सर्वरोगं नाचे नाच सर्वदुरितं नाचे नाच। ओम ह्रीं सां चरणभवाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं तं नमो भगवते सुब्रह्मण्याय महाबलपराक्रमाय क्रौञ्चगिरिमर्दनाय अनेकात्र प्राणापहाराय इन्द्राणी माङ्गल्यरक्षकाय त्रयत्रिंशत्कोटि देवतानन्दकराय दुष्टनिग्रहाय दुष्टपरिपालकाय वीरमहाबल हनुमन्नारसिंह वराहसहिताय इंद्राग्नि यमनिरुद्ध वरुणवायु कुबेर ईशान आकाशपाताल दिग्बंधनाय सर्वचंड ग्रहादि नवकोटिगुरुनाथाय नवकोटिदानव शाग्नि डाग्नि कामिनी मोहिनी स्तंभिनी गंडभैरवी दुष्टभैरवादिहित भूतप्रेत पिशाच भेताल पुंराक्षस दुष्टग्रहान् बंधे बंधे षण्मुखाय वज्रधराय सर्वनिग्रहाय सर्वग्रहं नाचे नाच सर्वद्रहं नाचे नाच सर्वरोगं नाचे नाच सर्वदुरितं नाचे नाच। ओम ह्रीं सां शरणभवाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं तं नमो भगवते सुब्रह्मण्याय महाबलपराक्रमाय क्रौञ्चगिरिमर्दनाय अनेकात्र प्राणापहाराय इन्द्राणी माङ्गल्यरक्षकाय त्रयत्रिंशत्कोटि देवतानन्दकराय दुष्टनिग्रहाय कृष्णपरिपालकाय वीरमहाबल हनुमन्नारसिंह वराहातिसहित इंद्राग्नि यमनिरुद्ध वरुणवायु कुबेर ईशान आकाशपाताल दिग्बंधनाय सर्वचंडग्रहादि नवकोटिगुरुनाथाय नवकोटिदानव शाग्नि डाग्नि कामिनी मोहिनी स्तंभिनी गंडभैरवी दुष्टभैरवादिहित भूतप्रेत पिशाच भेताल ब्रह्मराक्षस दुष्टग्रहान् बंधे बंधय षण्मुखाय वज्रधराय सर्वग्रह निग्रहाय सर्वग्रहं नाचे नाच सर्वज्रहं नाचे नाच सर्वरोगं नाचे नाच सर्वदुरितं नाचे नाच। ओम ह्रीं सां चरणभवाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं तं नमो भगवते सुब्रह्मण्याय महाबलपराक्रमाय क्रौञ्चगिरिमर्दनाय अनेकात्र प्राणापहाराय इन्द्राणी माङ्गल्यरक्षकाय त्रयत्रिंशत्कोटि देवतानन्दकराय दुष्टनिग्रहाय दुष्टपरिपालकाय वीरमहाबल हनुमन्नारसिंह वराहसहिताय इंद्राग्नि यमनिरुद्ध वरुणवायु कुबेर ईशान आकाशपाताल दिग्बंधनाय सर्वचंड ग्रहादि नवकोटिगुरुनाथाय नवकोटिदानव शाग्नि डाग्नि कामिनी मोहिनी स्तंभिनी गंडभैरवी दुष्टभैरवादिहित भूतप्रेत पिशाच भेताल पुंराक्षस दुष्टग्रहान् बंधे बंधे षण्मुखाय वज्रधराय सर्वनिग्रहाय सर्वग्रहं नाचे नाच सर्वद्रहं नाचे नाच सर्वरोगं नाचे नाच सर्वदुरितं नाचे नाच। ओम ह्रीं सां शरणभवाय ह्रीं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं तं नमो भगवते सुब्रह्मण्याय महाबलपराक्रमाय क्रौञ्चगिरिमर्दनाय अनेकात्र प्राणापहाराय इन्द्राणी माङ्गल्यरक्षकाय त्रयत्रिंशत्कोटि देवतानन्दकराय दुष्टनिग्रहाय कृष्णपरिपालकाय
वीर महाबल हनुमन्नारसिंह वराहादिसहित इंद्राग्नि यमनिरुद्ध वर्णवायु कुबेर ईशान आकाश पाताल दिग्बंधनाय सर्वचंडग्रहादि नवकोटि गुरुनाथाय नवकोटि दानव शाग्निडाग्नि कामिनी मोहिनी तंभिनी गंडभैरवी दुष्टभैरवादित भूतप्रेत विशाचभेत ब्रह्मराक्षस दुष्टग्रहान् बंधे बंधय षण्मुखाय वज्रधराय सर्वग्रह निग्रहाय सर्वग्रहन् नाचे नाच सर्वज्रन् नाचे नाच सर्वरोगन् नाचे नाच सर्वदुरितन् नाचे नाच ओम ह्रीं तां चरणभवाय ह्रीं फट् स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं तं नमो भगवते सुब्रह्मण्याय महाबलपराक्रमाय क्रौञ्चगिरिमर्दनाय अनेकात्र प्राणापहाराय इंद्राणी मांगल्यरक्षकाय त्रयत्रिंशत्कोटि देवतानंदकराय दुष्टनिग्रहाय दुष्टपरिपालकाय वीर महाबल हनुमन्नारसिंह वराहसहिताय इंद्राग्नि यमनिरुद्ध वरुणवायु कुबेर ईशान आकाशपाताल दिग्बंधनाय सर्वचंड ग्रहादि नवकोटि गुरुनाथाय नवकोटि दानव शाग्निडाग्नि कामिनी मोहिनी स्तंभिनी गंडभैरवी दुष्टभैरवादिसहित भूतप्रेत पिशाच भेताल ब्रह्मराक्षस दुष्टग्रहान् बंधे बंधे षण्मुखाय वज्रधराय सर्वनिग्रहाय सर्वग्रहन् नाचे नाच सर्वज्रन् नाचे नाच सर्वरोगन् नाचे नाच सर्वदुरितन् नाचे नाच ओम ह्रीं तां शरणभवाय ह्रीं फट् स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं तं नमो भगवते सुब्रह्मण्याय महाबलपराक्रमाय क्रौञ्चगिरिमर्दनाय अनेकात्र प्राणापहाराय इंद्राणी मांगल्यरक्षकाय त्रयत्रिंशत्कोटि देवतानंदकराय दुष्टनिग्रहाय दुष्टपरिपालकाय वीर महाबल हनुमन्नारसिंह वराहादिसहित इंद्राग्नि यमनिरुद्ध वर्णवायु कुबेर ईशान आकाशपाताल दिग्बंधनाय सर्वचंडग्रहादि नवकोटि गुरुनाथाय नवकोटि दानव शाग्निडाग्नि कामिनी मोहिनी स्तंभिनी गंडभैरवी दुष्टभैरवादित भूतप्रेत विशाचभेत ब्रह्मराक्षस दुष्टग्रहान् बंधे बंधय षण्मुखाय वज्रधराय सर्वग्रह निग्रहाय सर्वग्रहन् नाचे नाच सर्वज्रन् नाचे नाच सर्वरोगन् नाचे नाच सर्वदुरितन् नाचे नाच ओम ह्रीं तां चरणभवाय ह्रीं फट् स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं तं नमो भगवते सुब्रह्मण्याय महाबलपराक्रमाय क्रौञ्चगिरिमर्दनाय अनेकात्र प्राणापहाराय इंद्राणी मांगल्यरक्षकाय त्रयत्रिंशत्कोटि देवतानंदकराय दुष्टनिग्रहाय दुष्टपरिपालकाय वीर महाबल हनुमन्नारसिंह वराहादिसहित इंद्राग्नि यमनिरुद्ध वर्णवायु कुबेर ईशान आकाशपाताल दिग्बंधनाय सर्वचंडग्रहादि नवकोटि गुरुनाथाय नवकोटि दानव शाग्निडाग्नि कामिनी मोहिनी स्तंभिनी गंडभैरवी दुष्टभैरवादित भूतप्रेत विशाचभेत ब्रह्मराक्षस दुष्टग्रहान् बंधे बंधय षण्मुखाय वज्रधराय सर्वग्रह निग्रहाय सर्वग्रहन् नाचे नाच सर्वज्रन् नाचे नाच सर्वरोगन् नाचे नाच सर्वदुरितन् नाचे नाच ओम ह्रीं तां चरणभवाय ह्रीं फट् स्वाहा ओम क्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं तौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं क्रीं हुं फट् स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं तौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं क्रीं हुं फट् स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं तौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं क्रीं हुं फट् स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं तौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं क्रीं हुं फट् स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं तौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं तौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं क्रीं हुं फट् स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं तौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं क्रीं हुं फट् स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं तौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं क्रीं हुं फट् स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं तौः ह्रीं श्रीं
कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं त्रीं कामाक्षी कामदायिनी सकल सर्वशंकरी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं त्रीं क्रीं हुं फट् स्वाहा।
ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे
ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं सौः ह्रीं क्लीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे ह्रीं ह्रीं ह्रौं क्लीं ऐं क्लीं ह्रीं क्लीं क्लीं हुं फट् स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं क्लीं
ऐं क्लीं तौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट्तः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं क्लीं तौः ह्रीं श्रीं कामाक्षी कामदायिनी सकलजनवशङ्करी सकलैश्वर्यप्रदे श्रीं ह्रीं सौः क्लीं ऐं क्लीं ह्रीं श्रीं श्रीं हुं फट्तः